살이 벌거지라 아리사건들의 단골을 없애야지 지금 동양 서대인들의 아리사건들 깎으려고 하시지 법에 대고 아리사건들 깎으라고 하면 그런 자리지 마 Lisa, tu bahaya saya berhenti sudah dengan auto lo, auto berkali lupa jiwa. Jijo, kamu bila? Oh kata salah, kau, tu ini kau, orang bahaya saya boleh, ikhlas tu khusus auto. हाँ जिजो, बहुत फलना है जी, किंतु जिजो, सेउदाय, मेरे आदिवासी छाकू, एक हरियाणी लोग छी, सेल्साली, पोटेंशियल मोड़े ही ना उसी जिजो। 그리고 아디바티죠. 다음에 아디바티죠. 불러놓고 하지도. 세 불러 너에게 기다려. 불러내서. 이거야 우리 거기 많이 거리 많이 보지. 아멘. 또 서프라서는 서프라에 여행하라. 기대를 보내. 이거는 너네. मान करते हुए तो प्यार और खेल को दे रहे थे नहीं कि जीजू कोई एक खरल मान करते हुए कोई बोले वो हाँ से आदिवासी तो कास्टली से इतना कोई बारी नहीं से आदिवासी छियो कुतो मोदियारो उदयरो स्त्री बा कुलो उदयरो स्त्री वो कावे সেই ফুলো উদয় স্ত্রী হ তোর সবে অরুণ স্ত্রী তোর সৌকরী Lisa, 나우라 트라이 버탈려니다. 버탈려는 새 개미디 따스리 해라. 개미디. 어지러. 소리부, 술래도 바다도로 만들어서 거세지요. 소리 어디 가지 보여. 아버지 건반을 가보고요 가면 막가는 걸 얘기하시죠. 모사다고의 건들이 모사다고 얘기하시다. 스쿠를 미리 소돌이 지나대. 너희 स्वामी ताकू भलो भाईला एमिति भाले भलो भाईला दे भलो बाबूजी से पैसे नहीं हो आनो सनो से भेटे नहीं साला भले बड़ा बाबू का मैं सब को थकू बड़ा बाबू सब को कोई साला भले बड़ा बाबू और का भाई करी से आदिवासी चलो को भी हमें जोर कोई कंपाउंड वहां कर दे लो अब भले से फूलो वाले फूलो और फूलेरा le furogo mai bale fulo matra kotti mutore orungule jo sapta dekila sei sapta mai mai fulo khali khoji banabila ei soro khoju khojo medical re chua ta jatmo dela sapta re eita kori puo chua mori gala morisa abre orundu khoju khojo hete chua jama nei sana hoye udoy soita taro dekha hela sei fulo udoy dekhai sana hoye fulo sapta kotha उदय को कहया उदय करी सारा होए सेई छुआ कुआड़ी आउ ता कुआड़ी तब घरे रखीची हे भगवान मुगली मोर थरोरी नाही वो मोरे देविलो मा पिछो खाइबो आय এই তো জিজু আছে বলে তোমারে ওরেলা লেন্সা ওরে এবেরে ভাই আছে তোদের চাইবো তাহলে তোর মন মারি চারি হবো সে ফুলর ছুয়াটাকে যদি তো মারি দেই পারি দেবি আমি ছকু মার দেবি ওরা যদি জানে সে ছুয়াটাকে তো
ମାରି ଦେଇଛି ବୋଲି ଯଦି ଉଦୟ ଜାଣିବ ତୋ ପିଠିରୁ ଚାମଡ଼ା ଉତରେଇ ଦବ ବୁଝିଲୁ ସେଇଥିପାଇଁ ଉଦୟଟାକୁ ପ୍ରଥମେ ରାସ୍ତାରୁ ହଟେଇବାକୁ ହବ ଉଦୟ ମାନ ପ୍ରଥମ ଟାର୍ଗେଟ ଭେରି ଗୁଡ୍ ଉଦୟଟା ରାସ୍ତାରୁ ହଟି ସାରିଲା ପରେ ସେ ଛୁଆଟା ମରି ସାରିଲା ପରେ ରାସ୍ତା ପୁରା ପରିଷ୍କାର ଏମିତି ଚାଲିଲା ମଧ୍ୟ ତ ରାସ୍ତାରେ ଆଉ ତୋ ପାଦରେ କଣ୍ଟା ଲାଗିବ ସେଇ ଛୁଆ ମରି ସାରିଲା ପରେ ସେଇ ଛୁଆଟା ମରି ସାରିଲା ପରେ ଏଇ ଛୁଆଟା ସବୁ କହିବେ